देख। बे, मोला डीएम कर देबे, मैं ये सब अकेले में देखना पसंद करता हूँ। भाभी लाइव है। इमी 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 इमी। इमी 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 इमी। इमी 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 इमी। डन डडडन डन टा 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 टा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। त मोर ये वीडियो ला लाइक करो, कमेंट करो और मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करो। या दे, ये सोशल मीडिया तो घर के टीवी हो गे भाई। ए, तें एला कुछ अच्छा सलाह दे। कंचन भाभी तो अब्बड़ चंचल है यार, अउ ये सूखे पिघले मोम जैसे है। लुमिस बोलत रहिसे कि मोर जैसे आदमी ला दुनिया कच्चा चबा जाथे। एकर सेती खुद ला नरभक्षी बने ला पड़ही। लेकिन हर सियान अउ डोकरा मन के एक सपना होथे कि काश एक बार अउ वो दौर ला जी सकन, जब लड़े के पहिली फट गे रिसे अउ मोर बाबू सोना कोकरो अउ कोनो ले पट गे रिसे। हाँ। ये साला आदमी मन ला बस झगड़ा करे के मौका चाहिए बस। औरत मन तो अइसनेच बदनाम है। साले औरत के गारी अतना नहीं चुभे, जतना तोर मोर बिरादरी के खिलाफ वकालत। वो लोमड़ी वाले ल तो मैं देख लूँ।